घुमत वो दे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संजू देवरा, मोर यूट्यूब चैनल संजू व्लॉग 04 में आप जम्मो झन के फिर से स्वागत है संगवारी हो। तो आप मन कैसे हवो? आशा करत हूँ संगवारी आप सब्बो झन बढ़िया हो। तो संगवारी हो, अभी आने वाला है हमर गांव के मड़ई, मोर बर्थडे। तो संगवारी हो, कब हवे, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू लास्ट तक, तब जान पाहू या बताहूँ आप मन ला, ठीक है। तो संगवारी हो, अभी 2-3 दिन हो गए मैं काम में नहीं जात हूँ, काबर नहीं जात हूँ आप मन ला बताहूँ। तो का बोलथे संगवारी, मोला 1 साल हो गए कंटिन्यू, आज 13 तारीख हरे, है ना। तो 13 तारीख के मैं फर्स्ट व्लॉग बनाए रहे हूँ मोर, अउ ओला कर रहे हूँ 19 तारीख के अपलोड, है ना। तो एडिटिंग करे में थोड़ा टाइम जावत रहिस हे, तो धीरे से सीखे हूँ मैं हा, धीरे धीरे जानकारी लेत गए हूँ तब भी से। अउ आज संगवारी हो, आप मन के मया दुलार के कारण आज मोर 36,000 सब्सक्राइबर पूरा कंप्लीट हो गए है, है ना। बाकी चैनल मोनेटाइज नहीं होए है अभी। मन कहिथे कलेचुप तोला। बाकी है। तो संगवारी हो, मया दुलार बनाए रहू अपन मन के, है ना। अरे दे आगे हमर कुणाल। और कुणाल, स्कूल के छुट्टी हो गया बाबू? हाँ। हाँ। मोला वीडियो बनात कि अभी कदे ले सुने हैं? कदे ले सुनत रहेस? लुका के सुनत रहेस का? हे? हाँसत गा लइका लजावत। कुनाली, सौरभ जोशी के ओकर भाई का नाम है? कुनाली, तो एकर नाम है कुणाल। तुहर आमा मउर गे हे ना बहू? तो फरही लाबे नहीं लास? नानहूँ। नानबे ना? हाँ। किसना ला आमा हरे बता दे। हमर? हाँ। मीठ वाला, खट्टा वाला? मीठ। मीठ वाला हरे ना? हाँ। अउ कतना पढ़थस? दूसरी। त आज कैसे छुट्टी हो गई जल्दी? आज सुबह स्कूल रहिस। सुबह स्कूल रहिस हे? हाँ। अच्छा, शनिवार हरे ना? त कहाँ जाबे अब? मैं? हाँ। खेलूँ। खेलबे? कंचन नहीं जाऊँ। हैं? कंचन नहीं जाऊँ। अब मुकुंद हा? मुकुंद पतंग उड़ाथे। पतंग उड़ाथे? हाँ। छत मा? हाँ। बड़े से। चल तो जाबो ओकरे मन कर। हाँ। चलो तब पतंग उड़ात कथे संगवारी हो, तो चलो ओकरे मन कर चलथन अभी। देखो तो लइका मन के छुट्टी हो गई, यहाँ चश्मा मार के मोटा भाई वहाँ पतंग उड़ात हे। ओकर पूछी त नहीं है रे। वो आ तो नान चर रथे, पूछी है। बड़े जार रथे। पूछी बड़े जार रथे। हे, वो हाथ दे हे। चिकचिकावत दिखत नहीं है। ओकर पूछी ल बड़े बढ़ाबे तब भागही रे। ढुमका दे, ढुमका दे। का ढुमका? हैं? का ढुमका? बड़े तेज हो जा रहे हो राजा जी। एती लास हो ऐसे। ढोर छीड़, अबे बने धर। कहाँ है वो? गोल गोल घुमत वो दे। अरे भैया, हम नहाबो, तो तुम्हारा नहा खा के मिलबो सीधा ना। चुनू भाई, ये अपना चुनू भाई। पिया, पिया। भाई, एकर नाम है चुनाली। का नाम है बहू? चुनाली। हाय गाइस। ये दादू, चश्मा। Hello guys, I am Sunny Leone. मैं काबर आगे क्या बोलती कंपनी? का बोल? क्या बोलते कंपनी, कमाए ले बहुत मनी, इनको लग रहा साने। का बोलथे कंपनी वाला मन? नहीं जानू। तो कैसे कहा था? चलो तो संगवारी, मैं नहाऊँ अभी, नहा खा के तैयार होकर बाद मिलूँ आप लोग मन से। अरे तो हो गए, तो मोर नहाना खाना हो गए। देखो अभी देख तैयार हो गए। हाँ, अब्बड़ घाम हे ती। आ दे लइका मन पतंग उड़ात रहिसे वो छत मा, तो ओकर मन के पतंग टूट गए, कति भाग गए फेर। तो चलो नीचे चलथन। और बिलई दाई हे ती, एहे काटत हवे, का काटत हवे नोनी? आलू। का बनाबे? चटनी। है? चटनी। चटनी बनाए बर आलू काटत बिलई दाई हे। बिलई माता। तोर मुड़ी माता। संगवारी हो, अभी मैं आ गया हूँ स्कूल मा, है ना, घर ले आ गया हूँ स्कूल मा। ए दे, यहाँ लइका मन के छुट्टी हो गे, त लइका मन क्रिकेट खेलत हवे। एती देखो, एती बैठे हमर कुकरा भाई। कतना पास हे कुकरा? हैं? ए साल मड़ई म तोला तेहे लिही कहत रिहिस कोकलेन। त मैं डम्फर लूँ। मोर काम लगा होती है, आबे ले बर। डम्फर लूँ मैं, हाँ। ठीक है। त कैसे हे साल मड़ई? ए साल के मड़ई अच्छा मजा आही? मजा आही, कोकलेन लेना है, सब झिन डोर डोर के फेंकना है। अब का लगे हे मड़ई में साल? पूरी फटाका वो, हमर गाँव गंवई म मेला। मड़ई में होचा टोला के नाचा लगे हे। नाचा लगे हे? ऐसे का? मजा आही? हाँ, मजा आही ना। मजा काबर नहीं आही का? हाँ, ते हाईवे में पूरा जोर जोर के लेगबे। हाँ, हाँ। झुलना वाला। हाँ, त संगवारी आप मन के तरफ कब हे मड़ई? अउ आज के तारीख हे 14। काली ते गांव पास के मड़ई हरे, एक ठिन गांव हवे कन्हेरा, है ना? आज 13 है। आज 13 है, काली 14 का। हाँ। चल झूठा। काली ये कन्हेरा के मड़ई नो हरे। हाँ, ओकर बाद 6 दिन बाद हम, अरे, हाँ, 6 दिन बाद हमर गांव मड़ई हे, आहू संगवारी हो आप मन भी। आप मन आहू जरूर, मस्त घूमहू फिरहू, मजा लूहू, है ना? अउ मड़ई के एंजॉय करहू। तो संगवारी हो, हमर गांव के मड़ई हवे 20 तारीख के, अउ ओकर बाद हे 21 के का हवे, अउ 22 के का हवे, 22 के देहे हवे दीपावली। हाँ। राम जी आ रहे हैं। बता संजू। है ना? आदमी। हाँ। संगवारी, अभी हमन क्रिकेट के आनंद लेवत हन, लइका मन खेलत हवे। अभी छक्का मारे बर मारत रहिस हे, लेकिन पेड़ ह टेक दिस, दुपुदिया पेड़ ह। ये देख, वह आउट। आउट है। आउट है काका, क्लियर आउट। ये अपन अंपायर बोदल साहू जी। ये क्रिकेट के आनंद जबरदस्त, छक्का मार दिस तब भी आउट, दबा दिस आउट। ए मजा लेवत लइका मन ह, धकाधक मारत हवे, अउ आउट होवत हे, जल्दी छुट्टी हो गई, मजा हर एकर मन के। संगवारी, हमू मन नान नान रहन ना, त हमू मन अब्बड़ क्रिकेट खेलन, अउ मजा आए पढ़त रहन त। हमू मन इही स्कूल म पढ़े हबन, अउ एदे अउ स्कूल रही, तेला फोड़ रहे दे, बनात नहीं अभी, अभी 1 साल हो गए नहीं फूटे, बनत नहीं, 1-1.5 साल हो गए फूटे। बनही कहिके फोड़ दिसे, अब बनात नहीं हे। संगवारी, हमर स्कूल ह, त आप मन ला एक ठन पूरा घुमात रहूं वीडियो हवे, है ना? अगर नहीं देखे हो त देख लूहू, पूरा वीडियो, स्कूल के वीडियो बनाए रहूं गाँव के, त आप मन देख लूहू है जरूर से, ठीक है? कौन आगे? डोमी। ये हमर पाछू से आगमन होवत हे डोमी भाई, एकर रियल नाम का है तोर? डोमेश्वर। त धनराज। धनऊ कथे ला, धन्नू, जरा बैठ ना, तहन बतात हूँ। बैठ ना का? ये बड़े वीडियो बनात है। संगवारी हो, इहाँ हवे स्कूल के क्लास तक, 8वीं तक हवे इहाँ स्कूल। इहाँ ओकर बाद हमन ना 8वीं इहाँ कंप्लीट होए के बाद हमन वहाँ टेकारी जाथन, कई झन खोरपा। अब इहाँ निकले के बाद अपन अपन इच्छा, जहाँ पढ़ना है वहाँ पढ़ सकते, खास कर यहाँ टेकारी जाथे, है नहीं? यहू लड़का टेकारी जाथे। ये देखो, कौन सा क्लास में हस गा अभी? हाँ, आदित्य कुमार 6 क्लास में पढ़ते हैं। कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। हैं? नाइन्थ? नौवीं? बैगन? एक भाग्य शर्मा के लड़का। कौन सा क्लास पढ़ते हो? बैगन। हैं? बैगन। लइका शर्मा के भाग गे बहा दे। बनत हवे नवा किचन, अभी पेंट होवत हे। रेशम लाल साहू, चेतन लाल साहू के साथ जुड़े हुए हैं अभी पेंट करते हुए। एती का का लिखे हे साला मन। अब मैदान छोटे हो गए, दऊ एक ठन अउ बन गए हे, दू ठो। एती मैदान छोटे हो गए, अब खेलत खालत नहीं बने ज्यादा, है नहीं? अब एती लिख दे हे डीजे, डीजे भर लिखाए काका, रेशम मिटा गे हे। ए रसोई घर, अउ देख सकत हो काफी बड़े हवे एकर साइज। खुले चन्न ले काका बने से। त अरे संगवारी हो, हमर का बोलथे सर, टेकारी के स्कूल, जेहाँ पढ़े हबन, ये दे प्रवेश ले ले हन हमन हा, अउ काफी शानदार बन गे पहिली ले। वेलकम, सुस्वागतम टेकारी। वाह, सीधा चल, सीधा। Welcome to Jio. Welcome to Jio, वहाँ बैठे हैं। अब पहिली ले बहुत बदलाव आ गे हे, है नहीं? साल बाद। कई साल बाद प्रवेश लेवत हन। पढ़ के निकले हन, ओकर बाद आएच नहीं हों मैं। जल्दी हटो वहाँ से, जल्दी हटो वहाँ से। अब भावेश, का चलत? काम चलत यार, काम चलत हे, भाई मन पेंटिंग काम करे ला हे। तो संगवारी, हमन पढ़ के निकले हन, ओकर बाद यहाँ आएच नहीं हन, ते आज आवत हन। पहिली ले काफी बदलाव आ गे हे, अउ अब्बड़ दिन बाद आबे त अंते अंते भी हे लागथे, है नहीं? तो देख सकत हो, ये हरे टेकारी के स्कूल, जहाँ हमन पढ़े हन। देखो, अभी हमन अंदर म हवन, पानी नहीं है। ते भाई आए रहिस पानी पिए बर। अब यहाँ काम भी चलत हे भाई मन के, तो भाई मन साथ आहन। ये देखो, मिलिस नहीं मिलिस गा? नहीं मिलिस हे। और यहाँ भी कैमरा लग, देखो संगवारी हो, एती हवे 10वीं से 12वीं। हाँ, हाँ, हाँ। ओ कस के मरत पानी प्यास, वर्मा कर अभी नाश्ता करिस हे, तो चुच्चुर मर गे हो, पानी खोजत हे, है नहीं? मस्त फूल बोआ हे, फूले हे, का का फूल हरे ते दे। लइका मन के गार्डन स्कूल के काफी शानदार सजाए गे हे। देखो, टोरे मत की जाली लगा हे। एती भावेश भाई के काम शुरू होवत हे, पुट्टी बनाही अभी, अपन पट्टी ल साफ करत हे। भावेश, तो तोला ए दिन कि यहाँ के दिन होगे काम करत? आ जात हस? पहले यार। ऐसे का? ए भाई भी टाइम होगे काम में लगे के, पुट्टी उट्टी बनाही। अउ कदिहा ल करबे काका? इही मन ला बाहर भर ला। हाँ। ऐसे का? अंदर में रिपेयरिंग काम नहीं कर। अंदर हो गया, बाहर चालू करत हे दे। आज आवत हे। चलो संगवारी हो, तो आप मन ला घुमात हों स्कूल ला। देखो स्कूल के गार्डन, यहाँ पास गेट बनाए गे हे अंदर जाए बर, पानी वानी डारे बर, साफ वाफ करही। स्वामी विवेकानंद गुलाब वाटिका। ये दे, आगे में भी एक ठो गेट दे गे हे, दू जगह दे हे। एती नहीं बोए हे फूल, ओनली बड़े बड़े पेड़, है ना। ये हरे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम वनस्पति उद्यान। अरे काफी बहुत, मतलब ना पढ़े, इहे ना मैं हा 11वीं तक पढ़े हूँ काते, 11वीं तक पढ़े हूँ, 12वीं लिहा नहीं पढ़े हूँ, है ना। ये देखो काफी शानदार नज़ारा। अउ पहिली ले बहुत मस्त लगत हे, जगह जगह पेड़ मन बड़े बाढ़ गे हे ना। अउ एदे पेड़ मन ला हमन लगाए रहेन, ओदे अउ लगाए रहेन। हमन पढ़त रहेन त 9वीं या 10वीं पढ़त रहेन त लगाए रहेन। ए रहिस 10वीं क्लास एती, है ना। अब ये तो ये अभी नया नया बने हे, हमन पढ़त रहेन ना त एमन नी बन रहिस हे, बहुत से चीज नी बन रहिस हे। अउ अभी ये मन भी अभी अभी बने हे, ये पुराना हरे, अभी बने हे। अउ पेड़ मन बड़े बड़े बाढ़ गे हे त बहुत अच्छा लगत छइहां छइहां। अउ काफी बदलाव मस्त लगत संगवारी हो। कोन कोन अपन स्कूल लाइफ ला मिस करत हो, अपन स्कूल ला मिस करत हो, जरूर कमेंट में बताहू, ठीक है। हम तेती नाश्ता करे ला आवन। अवे दे। अउ जरूर नाश्ता करे हन, तहू जगह जावन, वो जगह ज्यादा जावन। ए हरे टेकारी के माहौल देखो, गाड़ी बस, ये ग्राम पंचायत कर हबन। आदर्श ग्राम पंचायत पलौद, विकासखंड अभनपुर, आपका हार्दिक स्वागत करते हैं। तो संगवारी, हमन अब पहुंच गए हमर गांव। देख सकत हो पास के बाड़ी, एमा बोआए हवे भांटा। लुटू भांटा। लुटू भांटा अउ करिया ला अउ नहीं जानो, बहुत प्रकार से बोआए गे हे साग सब्जी के। एक ठो अउ हवे जे बंद हो गए हवे, है ना सर? यहाँ पहले फुल बोआए रही, जाना था सन। वो समय के बात हरे, हमन नान नान रहे हवन, और नरवा भी काफी सूखा हो गए। हमर गांव के नरवा। तो भाई के गाड़ी ल अंदर रख डरेन, अब जाबो हमन घर। ये दे उत्तम भाई, कहाँ जाबो? अपन आप मन के घर। घर जाबो? तो संगवारी, हमन घर जाबो अब। घर जावत हन, गाड़ी ल छोड़े हन। ओ गिस कहाँ की कोलर गिस हे, कैसे करिया करिया आथे यार। हमन घर जात हन, गली पूरा सुन्ना हो गए हे। और यहू लड़का सुन्ना है। वहाँ बेंदरा, बेंदरा दे। हुप, पहले कैसे कहा खेमेस? हैं? हुप बेंदरा हुप, हरदी मिर्चा ल पीस। बेंदरा रिसा गे। हा, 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 हा। पीला धरे होगा, पीला ल देखो। कैसे करत गा? असकटा गे हे गा बेचारा। मन के पतंग अभी चलते छे। अभी तक तो हमन के पतंग तिहार सिराए नहीं है। है? यहाँ के बज गे? कतना देर हो गे? टूट गे रिस का? अउ नवा ले हो? हैं? कहाँ लाने हो? कौन दुकान? यशपाल। अबे दे रे।